गुलदस्ता ले बर आए थे, प्रपोज कर ऐसे करके। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग मा। गुड मॉर्निंग आप सब ला, अभी बजे 11 अउ आज के व्लॉग शुरुआत करथन। तो अभी हमन ठोकत हन, झरी काटत हन रूम के। तो अभी हमन ये पार वाला एला ना ठोकत हन दोनों भाई, तो आधा मैं ठोकत हूँ, आधा ये, थोड़ा थोड़ा करत हन। पता है, हाथ दर्द दे लग जाथे, थोड़ा सा करबे तो साला समझ नहीं आए। तो अभी ये में बचे है, अउ दो तीन जगह बचे, तो आधा आधा करत हन, भाई कंप्लीट कर रहे। मैं जब तक रेस्ट करत हूँ तब तक वो करत है, वो करे के बाद मैं रेस्ट करत हूँ, ऐसे चलत। अउ ये साइड चलत हे अभी सीलिंग के छवई, देख सकत हो। ये है ना, काकर टाइप दिखे बताओ, पीयूष टाइप के। सौरभ जोशी के व्लॉग में पीयूष देखे हो, पहले ऐसी दिखा, ओकर भड़ंगा मुड़ी रहा था। अब ठीक हो गया लड़का, पीयूष स्मार्ट दिखे। देखे थी, देख, पीयूष बनबे का रे? हैं? पीयूष बनबे? नहीं। नहीं बनाओ कहा, एकरो भड़ंगा मुड़ी है थोड़ा। एला घुमावा ला ले, अउ एटरा घूमे बर आ देखो। खाए का ना। अउ एकर बर मिक्सचर बनानी, इतना सारा मिक्सचर खाबे? ये दे तोर बर मिक्सचर। खाना मिक्सचर। देखो तरह से उजाला बहुत बेहतरीन आवत खिड़की के जस्ट सामने। वीडियो बनाना रही ना, रील जैसे खिड़की में रख दो अउ बनाओ। अरे वाह, बढ़िया आवत। देखो पाइप के कटिंग चलत, लगाना है ओला। तो ये देख सकत हो, आखिर फाइनली लेप दे में घुमाओ फिराओ होवा, ये वाला कनेक्शन फिट होइस, यहाँ दो ठो डिब्बी है। ये देखो यहाँ लेप दे में है ना, और ये सीधा बोर्ड पर आए। देख सकत हो, मैं अभी फिलहाल बैठे हूँ मार्केट में, चप्पल सिलवात बैठे हूँ। ये देखो यहाँ पास दो ठो चप्पल और दो ठो। ये देख सकत हो, महामंत्री रेडी हो गए कुर्ता पहन के। मोरे चसन ले ले हस पीला पीला, मोरे ल देख के ले हस, मैं जान गया। पापा भी जावत हे नेतागिरी मा, कवासी लखमा आवत ना मंत्री हा। ता पापा के देख के मिले हैं वैसे पीला, वो पहली ली से कुर्ता, तो मैं चलता हूँ घूमत घूमत। मैं चढ़ के नमाज, और का है कि पानी जो हवा ना, ये पार भरा गया पूरा। ये देखो, और ये साइड के में नहीं भरा है, ढलाने तरफ है ता, तो एतिक पानी लेती छींचा था नहीं, देखो ये पानी से, पानी तो ऐसे भी रोज गिरथे, इसने तरई हो जाथे, एकर नहीं लगे छत के। ये देखो, मम्मी भी आए आज बहुत दिन बाद, और पापा भी हवय, और ये दे भाई खड़े हैं, और मैं, देखो, मैं शूटिंग करत रहे, एक ठो मस्त कॉमेडी वाला वीडियो रील्स बनात रहे। तो ये गमछा लाए हूँ, टिफिन उफिन रखे रहे, छीनी हथौड़ी में ठोके वाला। तो चलथन नीचे वापस। टिफिन ला, बेचारा मिस्त्री मन के टिफिन ला चुपचाप ला ले लेके के, शूटिंग कर लेथन, कोई दिक्कत नहीं। कंटेंट याद आइस यार, थोड़ा बना लिया जाए ऐसे करके, तो बना ले मैं। चलो चलथन। तो अभी हमन सबके सब आ गए हैं चौक के मन, देखो दुर्गा मूर्ति देखे बर। पहली से प्लानिंग वगैरह चलत हे। अभी गणेश भगवान नहीं बैठे, मगर दुर्गा मूर्ति के प्लानिंग चलत हे। वो तो खैर सब हो चुके गणेश के। देखो, तो गणेश भगवान मन में अभी पुट्टी लगे। ये देखो, मस्त। देखो पुट्टी लगे थे अभी। पुट्टी लगे के बाद ना सब गणेश मन मस्त दिखत हे। खैर, दुर्गा मूर्ति के प्लानिंग चलत हे, अभी सब युवा मन ए दरी, जो बड़े बड़े रहिस ना सीनियर मन हा, हमर पापा के एज के मन हा, अब वो मन हा थोड़ा ढीला हो गए हे, त युवा मन ला मौका मिलत हे तो दुर्गा माता के मूर्ति उर्ति बर, सब चीज बर। त ये बहुत मुश्किल रहिथे, बहुत काम, लेकिन सब लड़का मन ला इकट्ठा होके करे ल पड़त हे। तभी मूर्ति बर ऑर्डर ऑर्डर दे बर आए हन, देखथन कैसे का हे, कौन सा अच्छा लगत, कैसे सब पूरा मोहल्ला का हे वहाँ दे। कुछ कुछ झन अउ बहुत झन नहीं आए। চাইলে ঠাকুর 7 ফুটের মোটামুটি 16 আঙুল ধরে মাথা হবে। আর ছোটগুলো बंगाली में बात करत देखो। মাথা হবে, 12-12 হবে ধরো, তাই তো? হ্যাঁ, 16-12। এবারে ওই টোপর টাইপের কত পড়বে? तो दोस्तों, हमन ओ तरफ से आगेन, मूर्ति बनवाए बर देहन, हमर फोटो रहिसे, त भाई मन सब फोटो रखे रहन हमर चौक के मन ह, त वैसने फोटो हमन भेजे हन, ऐसने बनाना, ऐसे करके ऑर्डर करके आगेन मूर्ति वहाँ से। हमर चौक के नयापारा आजाद चौक में बलौदा बाजार में बेस्ट बैठा है सबसे पहली। अभी 3-4 साल पहली ना, बस वो होइसे थोड़ा ढीला हो गया, काहे कि मतलब सीनियर मन एती ओती चल दिस, पहली सब चौक में रहा ना, तब कोई ओती रहिथे, कोई ओती रहिथे, तो थोड़ा ढीला हो गया। ए नाम से अब पूरा नवयुवक मन सोचे हन, मस्त टाइप अच्छा से करबो, बड़े बड़े भाई मन हमन ह सोचे हन सब मिल के। 3-4 साल पहली ऐसे रहिस हमर चौक मन ह, हर साल धुमाल आए, अउ नौ रूप बैठे पहली तो, नौ ठो मूर्ति बैठे हे, नौ रूप दुर्गा माता के, ऐसे बैठा हे। तो हमन आ गेन, अभी पानी बहुत ज्यादा तेज गिरत हे, ओ तरफ से आ गेन। उमेश फ्लावर देख सकत हो, ये साथ में गुलदस्ता ले बर आए थे, कोई प्रपोज कर ऐसे कहा। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। मजाक करत हूँ, दूसरा काम से आए हन, फूल माला वाला लेगे बर आए हन स्वागत बर, और ऐसी मजाक करत हे, प्रपोज कर ऐसे कर। फनी वीडियो बनाए बर बढ़िया है ना, कॉमेडी। पानी देख सकते हो। चंदन के जो बड़े भैया हवा ना, दुकान में बैठे जो सांझ में, तो ओकर काम बर गुलदस्ता ले बर जाथन, काकरो स्वागत बर, और माला दो दो चीज ले गए थे कहा, तो बनवात हन अभी। भाई, हम पहुंच शाम को चप्पल ले बर, देखथन अब कौन सा वाला अच्छा लगता है। वो दिन आए रहे मगर नहीं लेव, मैं चले गए रहूँ कुछ कारण से, आज देखथन अब। तो इतना सारा चप्पल है, इतना सारा चप्पल में कौन पसंद है? मैं कैसे दिखा दूँ? मजा आ गई नहीं? ये मार्केट पूरा। फाइनली अपने को ये वाला पसंद है, इसे एकदम सिंपल बढ़िया लगता है आजकल। तो दोस्तों, जैसे कि अब हमन आ गेन घर, घर में आए हैं ना, वो रास्ता में इतना सारा पानी गिरत, का बताऊँ, पूरा रोड भर में पानी पानी, भीगत भीगत आए ना, थोड़ा थोड़ा देखो हल्का हल्का ये दे भीगत हवा। अउ का बोलथे, मैं चप्पल लेके आ गया, एकदम सिंपल ले हूँ मैं आजकल, सिंपल ही सिंपल जो भी लेता हूँ। अब हो गए पाँच छः ठो चप्पल हो गए, पता है घर में पापा, भाई, मैं तीनों एक दूसरे के बदल बदल के ऐसे भी पहिनथन चे। अब पाँच छः ठा हो गए, कोई भी जेन ला पहिनना हो पहिनो जाओ, ऐसे वाला हो गए, मस्त मजा ही। अगर एक हफ्ता में एक एक दिन अलग अलग भी पहिनबे ना, तब वो अलग हो जी। समझ रहे हो? वैसने जूता भी अब तीनों झन एक दूसरे के पहिनथन, पापा, मैं, भाई, तो सात आठ ठन हे, कोई भी काकरो ल पहिनो निकलो वाला रहिथे, तब भी का डकन हो जाथे। लेकिन मैं आजकल नहीं पहिनत हूँ ज्यादा जूता उता, मतलब नहीं रहा है, बहुत कम ऐसे, एके दो ठो ल बहुत ज्यादा पहिनत हूँ स्पोर्ट्स वाला, काबर कि स्पोर्ट्स वाला मोला बहुत पसंद आथे नाम से वो भी, समझ रहे हो? तो अब चलथन, का करथन, भूख लगत, कुछ बनाओ। अब मैं बैठ गया हूँ, देखो खाना खाए बर। ये वाला लहसुन जो चिकन में रहिथे ना, मोला बिकट मजा आथे, इसने बिकट खाता हूँ। तो चल तो खाना खाते हैं। दोस्तों, आज के वीडियो ला यहीं एंड करथन। आप मन ले वीडियो कैसे लगिस कमेंट में जरूर बताहा। मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।